जतका काम करे हों, जतका जतका दिन ले तपस्या करे हों, मोला फल मिल गे। वाह भाई। बटकी म बासी, चुटकी म नून। बटकी म बासी, चुटकी म नून। मैं गावत तोर माए, मैं गावत तोर माए, मैं कान दे के सुन गंगा। ते अगोर ले बेरे सखी, जाए के बेरा। ते अगोर ले बेरे सखी, जाए के बेरा। बटकी म बासी, चुटकी म नून। बटकी म बासी, चुटकी म नून। मैं गावत तोर माए, मैं गावत तोर माए, मैं कान दे के सुन गंगा। लगा दे। ते अगोर ले बेरे संगी। आओ। कति करा। ते अगोर ले बेरे संगी। जाए के बेरा गंगा पार। जाए के बेरा गंगा पार। बोल लखन सिया रामचंद्र की, बोलो माता रानी की जय। वाह भैया। वाह भाई। हनुमान जी कथे, दई, ते हाँसे ना, मोर जनम देवइया दई के सुरता आ गे। आहा। जब कोनो ल ते देखबे ना, त ककरो सुरता आ जाथे, ओदे फलाना ओकरे सही दिखथे जी। हाँ ना। ये ले ओकरे सही दिखथे, हमर मितान कस, नहीं त हमर भैया कस, अइसे नहीं कथे का देख। हाँ। त ते हाँसे दाई त मोला जनम देवइया दई के सुरता आ गे। वाह भाई। तो हनुमान जी के दई के का नाव? अंजनी। बोलो अंजनी मैया की जय। त ते हा मोला देख के काबर हाँसे दाई? अइसे। मोला बता। त लंकनी कथे, बेटा, एक दिन के बात हे गा। एक दिन के बात हे रे हनुमान, एक दिन के बात हे बेटा, हमन चारों भाई बहिनी तपस्या करे गे रहेन रे वहाँ डोंगरी में। हाँ, रे! हमन चारों भाई बहिनी तपस्या करे गे रहेन वहाँ डोंगरी में। अउ चारों भाई बहिनी अइसे एक एक ठन गोड़ में ठाढ़े रहन बेटा, अइसे एक एक ठन गोड़ में रे, एक एक ठन गोड़ में ठाढ़े रहन। ब्रह्मा डोकरा खुश हो गे, बादर डहर ले आइस। फर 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 बादर डहर ले आइस बेटा। हेलीकॉप्टर। ये काली उतरिस रे लोहा टीपा। हेलीकॉप्टर काली उतरिस हे। हंस में चघ के आइस। तहन कथे, मांगो रे लोग लइका हो, मांगो, मांगो, मांगो। काय मांगो, त मांगो। अइसे किहिस ना, त हमर बड़े भैया मांगे के शुरू करिस। रावण किहिस, ब्रह्मा जी। हाँ। मोर तपस्या में प्रसन्न हस, मोला अइसे वरदान दे, मोर समान बल वाला कोनो झन होय, झन होय। झन हो। ये दुनिया में मोला कोनो मारे बर झन सके। ब्रह्मा जी कथे, बेटा, मृत लोक में आए हस अउ जिए के शौक करथस। मृत लोक में आथे, ओला मरे बर लागथे। हाँ। चाहे कतको बड़ बलवान होय, कतको बड़ गुणवान होय। एक बात हे बेटा किहिस, ते मनखे अउ बेंदरा सन झन लागबे, तहन जियत रबे, जियत रबे, जीते रबे। अउ जे दिन मनखे अउ बेंदरा सन झन लागबे ना, वो दिन नी बाँचस, नी बाँचा। नहीं बाँचस। दूसरा में विभीषण के लिए कथे, बेटा वरदान मांग। मांग ले। विभीषण कथे, ब्रह्मा जी, मोला भगवान के भक्त के दर्शन मिल जाए। मिल जाए। जा बेटा, तोला भगवान के भक्त के दर्शन मिल जाही। अउ तीसरा में कुंभकर्ण करिस, कथे, बेटा कुंभकर्ण। हाँ। ये कुंभकर्ण। हाँ। वरदान मांग ले बेटा। वाह, त मैं हरों कुंभकर्ण, मोला कर। हाँ, तोला कइसे कही रे कुंभकर्ण? रंग ढंग में नहीं अस तेला। ते कुंभकर्ण के लाइक दिखथस रे कुंभकर्ण। कहीं गति में नहीं आते हैं। कुंभकर्ण कथे, ब्रह्मा जी। हाँ। एक दिन सुतंव अउ 6 महीना जागंव। कइसे उटपुटांग मांगथस रे? सोच विचार के नी मांगस रे बोबा। सोच विचार के मांग न रे चंडाल, उटपुटांग मांगथस। हमर नाचा चलथे कका। अभी नवरात्रि में सात रात हो गे, नाचा बुक हो गे, माता रहा तक हो गे, शरद पुन्नी तक हो गे। 14-15 रात ले होही तहन घर में जाबे तहन तोर बहू कथे काकी, ओ दारी बने ठस ले दिखत रहेव, ए दारी कइसे एकदम खलखल ले दिखत हो कथे। त उसनिंदा में ओकर बाप ला बांचबे जी। हाँ, खवई ठिकाना, सुतई उसनिंदा में। हाँ। 15-16 दिन में त हमर रगड़ा टूट जाथे रे, त ते 6-6 महीना जागबे रे। दुनिया के मन खाही पीही सुतही बइठे ते हा। सोच विचार के मांग न चंडाल। कुंभकर्ण कथे, ब्रह्मा जी। हाँ। वो पहिली वाला ल cancel कर दे। अइसे? 6 महीना सुतंव, एक दिन जागंव। ये ह 16 आना बात हे भाई। अभी असन कन्हो कुंभकर्ण जियत रहतिस बाबू। सुने शांतनु, माँ कसम अभी असन कन्हो जियत रहतिस नी कुंभकर्ण। छत्तीसगढ़ के भट्ठी एक दिन में चुकता बांध, वो केवल मउहा भर चलतिस। वाह भैया। हाँ। अब आखिरी में लंकनी कथे, बेटी बे वरदान मांग ले। मांग ले। लंकनी कथे, ब्रह्मा जी, मोला भगवान के दूत के दर्शन मिल जाए। मिल जाए। जा बेटी, तोला भगवान के दूत के दर्शन मिल जाही। त लंकनी कथे, ब्रह्मा जी, मैं कइसे जानहूँ केती भगवान के दूत हे तेला? हाँ। वाह। त जे हा तोला डेरी हाथ में मारही मुँह ला, अउ ओकर मारे ले तोर मुँह डहर ले लहू निकलही, वो डेरी हाथ के मारने वाला कोनो नइ होय बेटी, वो भगवान के दूत ए, दूत ए। वरदान ला घलो सोच विचार के मांगना चाही ददा हो। हाँ। एक झन सियान सियानी रहय, अउ ओकर एक झन बेटा अउ एक झन ओकर बहू रहय। अइसे? ओकर बेटा रोज के शंकर भगवान के पूजा करे। त शंकर भगवान के पूजा करे त एक दिन ओकर ददा कथे, "बेटा, ते शंकर भगवान के पूजा करथस?" हाँ। कहूँ शंकर भगवान प्रगट हो जाही ना, त सुन ले बेटा, ते ह शंकर भगवान ला ना सोना चांदी मांगबे। अइसे? पोट्ठ कन सोना मांगबे। ओकर ददा कहाथे, ओला सुनिस ओकर दई ह। अइसे? कथे, "नहीं बेटा, एक काम करबे," किहिस, "कभू दिन में ते शंकर भगवान के पूजा करथस, प्रगट हो जाही ना, त मोर तो आँखी नइ दिखे बेटा, मैं अंधरी हूँ।" हाँ। "मोर दई के आँखी खुल जाए कहिके शंकर भगवान ला मांगबे बेटा," किहिस। अइसे? ओला सुनिस ओकर घर वाले, "आय, तोर दई ददा मन कब मरही, तेकर ठिकाना नइ हे, डोकरी डोकरा हो गे हे। तेकर ले मोर बात ला मान।" अइसे? शंकर भगवान कभू दिन में प्रगट हो जाही ना, त एक झन बेटा मांगबे, अइसे किहिस। अइसे? वो कथे, "ददा ह सोना मांग ले कहाथे, दई ह अंधरी हे, मोर आँखी दिखे, अइसे मांग ले कहाथे। ये सात भांवर के मोर बड़े भी हे, बेटा मांग ले कहाथे। कोई बात नहीं, जे दिन प्रगट होही, ओ दिन देखे जाही।" अइसे? रोज के शंकर भगवान के पूजा करे, आखिर में एक दिन शंकर भगवान प्रगट होगे। बोलो शंकर भगवान की। अब शंकर भगवान प्रसन्न होगे कि बेटा वरदान मांग। मांग ले। जाके अपन ददा कर गिस, ददा शंकर भगवान प्रगट होगे। ओकर ददा कथे, "बेटा 1 किलो सोना मांग ले, नहीं जाओ 2-3 किलो मांग ले," किहिस। अइसे? अच्छा फंसेंव किहिस। ओकर दई कथे, "नहीं बेटा, मोर दई के आँखी खुल जाए कहिके वरदान मांग ले।" ओकर सुवारी कथे, "दूनों झन के बात ला झन मान, सोझ बाय हमर बेटा मांग ले एक ठन।" हाँ। हमन दुनिया में नइ रहिबो त हमर बेटा हमर नाम ला उजागर करही। फंस गे गा। लेकिन वो बिचारिस मैं कइसे मांगों तेमा तीनों झन के बन जाए। अइसे? अइसे मांगहूं तेमा तीनों झन के बन जाए कहिके बिचार करिस। हनुमान जी बिचार करिस ना, तेकर सेती वो लंका म हवे। हाँ। नहीं ते कहा ना, समुद्र ला कोन कहे ढोड़गी नहा के बनी सकती। सही बात। वो बिचार करिस, तेकर सेती हनुमान जी लंका में हे, उसने वो बिचार करिस। वो तीनों वरदान ला कइसे टाइप के मांगों, तीनों काम बन जाए। अइसे? शंकर भगवान कथे, "चल वरदान मांग, लेकिन एके ठन दूहूं अउ डबल नी दों।" अइसे? एके ठन वरदान मांग, अउ का मांगबे तेला ते जान। तब वो कथे, "शंकर भगवान, मोला अइसे वरदान दे, जेमे मोर दई ह ना, हाँ। सोन के थारी में ओकर नाती खात रहय तेला देखे।" अइसे? मोर माँ हा सोन के थारी में ओकर नाती खात रहय तेला बइठे बइठे वो देखे। अच्छा। तीनों काम बनिस कि नहीं बनिस? भाई, ओकर आँखी ह नी दिखे, त वो देखही कइसे? खुलही त तो दिखही। हाँ। अउ सोन काबर? ओकर ददा के रिहिस। अउ नाती काबर? वो बेटा घलो पागे। तो सोच विचार के वरदान मांगना चाहिए भइया। हाँ। लंकनी कथे, हनुमान, मैं तोर दर्शन पा गेंव बेटा, मोर भाग ला धन हे बेटा। हाँ। ते भगवान के भक्त आस, मैं तोर दर्शन पा गेंव। मैं